एकदम गावत हो खतरनाक। हाँ भैया बिल्कुल गाई थे। चलो तो तड़का भड़कता शुरू करो। सुना दे कुछ। एकदम सुनाओ तड़का भड़कता। हमरे खातिर तुहरा के दुनिया में भेजौले बाड़े है भगवान बड़ी फुर्सत से तोहरा के बनौले बाड़े। हमरे खातिर तुहरा के दुनिया में भेजौले बाड़े, हमरे खातिर तुहरा के दुनिया में भेजौले बाड़े भगवान बड़ी फुर्सत से तोहरा के बनौले बाड़े भगवान बड़ी फुर्सत से तोहरा के बनौले बाड़े। होठवा तुहार जैसे भोर के किरनिया, अखियाँ में प्यार के समाइल बा दुनिया। हाँ होठवा तुहार जैसे भोर के किरनिया, अखियाँ में प्यार के समाइल बा दुनिया। बिंदिया बुझाला ऐसे जैसे चाँद सजौले बाड़े, बिंदिया बुझाला ऐसे जैसे चाँद सजौले बाड़े भगवान बड़ी फुर्सत से तोहरा के बनौले बाड़े। केहू के ईमान रही नाही ओकरा बस में, सोरहो सिंगार सजल सोरहे बरस में। हाँ केहू के ईमान रही नाही ओकरा बस में, सोरहो सिंगार सजल सोरहे बरस में। हुस्न के जादू अदा के मंतर तोह पे चलौले बाड़े, हुस्न के जादू अदा के मंतर तोह पे चलौले बाड़े भगवान बड़ी फुर्सत से तोहरा के बनौले बाड़े भगवान बड़ी फुर्सत से तोहरा के बनौले बाड़े। हमरे खातिर तोहरा के दुनिया में भेजौले बाड़े, हमरे खातिर तोहरा के दुनिया में भेजौले बाड़े भगवान बड़ी फुर्सत से तोहरा के बनौले बाड़े। कैसा लगा भैया? एकदम बढ़िया यार, बवाल गावत हो, खतरनाक। ठीक।